भावना ढिमर हेलो, मिथिलेश हेलो, गुड इवनिंग। लाइक करो, एक झन के लाइक आए, बाकी झन लाइक करो, लाइक सब्सक्राइब करो जल्दी जल्दी। खाना हो गया? खाना नहीं होय हे भाई, खाना खा रहितेंव, लेकिन लाइव आ गेंव पहले। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। खाना खाए के टाइम में लाइव आए हंव और भूख भी नहीं है अभी, तो ओकर वजह से लाइक सब्सक्राइब करो जल्दी जल्दी। 19 झन देखत हो। एक झन के बस लाइक आए हे। काकरो कमेंट नहीं आत। गौरव, दीदी गाना गाकर सुनाओ। का गाना सुनाओं भाई, बताओ का गाना सुनाओं? मोर ब्लॉगिंग चैनल है, ब्लॉग के बारे में बात करो अपना। ये मोर ब्लॉगिंग चैनल है भाई, तो ब्लॉग के बारे में अपन बात करो। जल्दी कमेंट करो, लाइक सब्सक्राइब करो और अच्छा अच्छा कमेंट करो, ठीक? राजेश भाई हेलो। गौरव भाई नया, लाइक सब्सक्राइब करबे। राजेश भाई बताओ का करत हो? 99 झन देखत हे। रोशन, मोला पहचानथस कि नहीं पहचान? नहीं, तो भाई मैं पहचानथों आप मन ला, ठीक? इंस्टाग्राम में फॉलो करे हो। उमेश जोशी, हेलो भाई, स्वागत है। नया आए हो आप मन, ब्लॉग बनाते हो शायद, ब्लॉग आप मन, शॉर्ट वीडियो। कहाँ से हो? भिलाई से हूँ भाई। टीएन भाई, नाइस का, thank you. Bhilai Durg जिला से हूँ मैं। देवलाल भाई लाइव से निकल गया, ठीक। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो जल्दी जल्दी। उमेश जोशी, आप मन कहाँ से हो बताओ? कहाँ से हो उमेश जोशी? आपका इंस्टाग्राम आईडी क्या है? इंस्टाग्राम आईडी भाई यूट्यूब में डाले, यूट्यूब में डाले हूँ इंस्टाग्राम के लिंक ला, तो आप मन देखो जाके फॉलो करो। इंस्टाग्राम में ज़्यादा अभी एक्टिव नहीं रहत हूँ। यूट्यूब ला भी कुछ दिन हो गए, यूट्यूब ढंग से चलात नहीं हूँ। हम बिलासपुर जिले से हैं कहाथे। अच्छा, छत्तीसगढ़ के हरो। जल्दी जल्दी लाइक सब्सक्राइब करो। लोमन कुमार पटेल, लाइव से निकल भाई, तेरा लाइव में कोई काम नहीं है तो ठीक, लाइव से निकल। ओ भाई, हेलो, स्वागत है भाई। मैं सोचत हूँ लाइव में आहू, नहीं आ पाए। जावेद शाह, हेलो, क्या हाल है जी आप? मैं ठीक हूँ भाई, बताओ आप मन कैसे हो? लाइक सब्सक्राइब करो जल्दी जल्दी। अभी सब्सक्राइब किए हैं, thank you. खाना पीना हो गया? नहीं हुआ भाई खाना पीना। उपेंद्र भाई, hello, good night, bye, good night. खाना खा लिए? नहीं खा भाई। उमेश जोशी भाई, आप मन खाओ, नहीं खाओ? लाइक सब्सक्राइब करो। जल्दी जल्दी लाइक सब्सक्राइब करो। आपका नाम क्या है जी? लोमन भाई, मोर नाम मुस्कान निषाद। गलत कमेंट करे रहो आप मन, समझे? खाना हो गया? नहीं हुआ खाना भाई। ओम भाई, खाना खाए कि नहीं खाओ? सब खाना खाने कि नहीं खाओ, बताओ। लाइक सब्सक्राइब करो। दो झन के लाइक है, दो झन के बस। राजेश भाई, लाइक करो। उपेंद्र भाई चले गए शायद लाइव से। राजेश भाई, लाइव में लाइक करो। ठीक भाई, ओ दीदी, काय भाई बता। हाँ, खा ली भात। का सा खाओ भाई उमेश? लाइक करो, लाइक सब्सक्राइब जल्दी जल्दी। राजू कुमार, हेलो भाई। लाडो कहाँ है? लाडो परेशान करत है एकदम ज्यादा। ओम भाई, लाडो ला ले जा अपन घर, कुछ दिन रख दे। ए! परेशान करत है लाडो ह। अभी क्या करते हो? अभी कुछ नहीं भाई, व्लॉगिंग चलथे। दीदी, गांव कहाँ है तोर? भाई, मैं भिलाई हूँ, दुर्ग जिला के, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। रस्सी को बांधना है। हाँ, बांध के आना उसको। गोबर, गोबर हो जाएगा। हाँ, वो हो जाएगा। वेदराज साहू, thank you भाई। आपका भाई है क्या? राजू कुमार, कौन है आपका भाई? ओम भाई मोर भाई है। का सब्जी बने हे जी घर में? का बने हे? गोभी, कुंदरू, आलू तीनों मिक्स करके भुजिया बनाओ। आज टाइम में लाइव, टाइम ऑफ करे के टाइम में मैं लाइव आ हूँ। मार्केट गए रहो सेक्टर 6 के। पढ़ाई लिखाई कितने तक किए हो? पढ़ाई 12वीं पढ़े हो। नहीं करना लाडो। 12वीं पढ़े हो, ओकर बाद नर्सिंग के एग्जाम दिला, डीसीए करे हो, एक साल गैप हो गया, अब फिर कंटिन्यू करूँ। अहूँ हरो दीदी तोर भाई? हाँ भाई। वेदराज साहू, का बोलत हो आप मन? लोमन भाई लाइव से निकलते हैं। वेदराज साहू, का बोलना चाहत हो? संगवारी मन एदे बोलत हे, ओ मामू हा, लाडो कहाँ है करके। नहीं कहाथे। एमजे विकास व्लॉग, हेलो। बहुत अच्छी सब्जी आपके घर में बना है, बनाए हैं भाई। हाँ दीदी पहचाने, मैं अब नहीं बताऊँ, आप बताओ कौन है? देवेंद्र कुमार धमतरी से हो अपन। वेदराज साहू के दिमाग खराब है। हाँ, ओकर दिमाग खराब है। वेदराज भाई, तोर दिमाग खराब है बोलत हे भाई, और कुछ भी मत बोलो। क्या कर रहे हो? कुछ नहीं भाई, विकास भाई, मैं बैठे हूँ और जस्ट अभी लाइव आ हूँ, 10 मिनट हो गए। केजीएफ, हेलो भाई, आपका बर्थडे कब आता है? राजू भाई, मोर बर्थडे चले गए और अब लगे टाइम। कैसे हो दीदी? ठीक है भाई नीलेश, आप मन बताओ कैसे हो? विकास भाई का करत हो? लोग के नजरिया गलत है। हाँ ईश्वर भाई, लाइव में कितना टाइम पे बने हो पता नहीं। Thanks दीदी पहचानने के लिए। ओके, गुड नाइट देवेंद्र भाई। ए ले लाडो। टाइटल और थोड़ा ध्यान दो। हाँ भाई, अब कहाँ रहते हो दीदी? वेदराज भाई, मैं भिलाई के हरों। कहाँ? खा ले, भूख लगे हुई। हाँ भाई, भूख लगत, लेकिन अभी नहीं खाऊँ। राज भाई, राजेश, जितना ज़्यादा वो है डालो, नहीं तो डॉलर नहीं बनेगा। विकास भाई, मैं डेली कंटिन्यू डालत हूँ, लेकिन अब 2 दिन से ना मोर पास वीडियो नहीं है डाले के लिए, ओकर वजह से वीडियो नहीं डाल पाते। एक या दो ही ठो डालत हे, लेकिन एक भी दिन नहीं डालत, ऐसे नहीं होते, लेकिन एक या दो ठो बस डालना जरूरी है मोर लिए अभी। शंकर लाल भाई, हेलो। आजकल तो संजना दीदी हाँ लाइव में बात ही नहीं करे। हाँ प्रवीण, गुड नाइट भाई। एक बार बोल दीजिए, शिवाय नमस्तुभ्यं। शंकर लाल भाई, नमस्ते बोल दे संजना दीदी ला। ओ नमस्ते बोलूँ तभी नहीं सुनी, वो व्लॉगिंग देखत हे, व्लॉग काकर देखत पता नहीं, तो एकदम दूर में बैठे, आवाज आत होही मोबाइल के आप मन ला। आदित्य, हेलो जी, हेलो भाई। जय अंशाद, क्या कर रहे हो दीदी? कुछ नहीं, बैठे हो, अपन का करत हो बताओ, कहाँ के हो आप जी? सूर्य प्रकाश चौहान, मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला के। लाइव में डॉलर का ऑप्शन ऑन करती है कि नहीं? हाँ, मोनेटाइज ऑन करत हूँ मैं, हाँ। ओके दी, गुड नाइट, गुड नाइट रूपेंद्र। भुवनेश्वरी की ओर से गुड नाइट दीदी, गुड नाइट। विकास भाई, मैं मोनेटाइज ऑन करथों और डॉलर बनथे भी, लेकिन पॉइंट में बनथे। जैसे 20,000 से ऊपर व्यू चल दी ना, 18, 20, 15 से ऊपर चल देथे ना, 10-15 से, तब ओकर बाद ना व्यू बन जाथे। मतलब व्यू के हिसाब से 10 के, 20 के व्यू जाथे ना, तब पॉइंट में डॉलर बनथे। नाइट ड्यूटी में हूँ, बाय कहा। हाँ भाई रूपेंद्र, बाय। अब वो लाइव में बाकी जन लाइक सब्सक्राइब करो। कुछ नहीं। जय निषाद, जय निषाद, का सब्जी खा हो? विकास भाई, आप मन बताओ का सब्जी खा हो? कल मिलते हैं कहा। ठीक है रूपेंद्र भाई, कल हो लाइव में सुबह। रोशन मार्बल कौन है सिस्टर? कमेंट करे हे। कहाँ पे कमेंट करे भाई रोशन मार्बल? रोशन मार्बल का है? मार्बल तो है। कहाँ में कमेंट करे ओम भाई, बता। वो कहाँ के हो ऐसे बोले रहिस हे, नाम याद नहीं है तो गाँव के ऊपर, लेकिन देखता हूँ अभी कहाँ के बताए रहिस, पता करता हूँ। खाना खा रहे हो उन्होंने? नहीं खाओ भाई खाना, खाऊँ खाना अभी थोड़ा देर में। भूख नहीं लगा तुम्हें बात रूपेंद्र के, भूख लगी ना तब खाऊँ, फिर सोऊँ। खा के डायरेक्ट सोना है मोला। पापा नहीं आएगा, कल आएगा। तो ताला लगा के आऊँ? हाँ, ठीक है। अभी लाइव में करे हे, कहाँ ओकर नाम नहीं दिखात हे भाई, अभी वो शायद डिलीट कर दिस कि का हे, कोन हाइड में हे अभी पता नहीं। ज्योति विवेक हाइड में है कि, हाँ, हाइड में हो, हाँ, पता नहीं। ओकर आईडी में देख भाई, ओम भाई, कि वो कहाँ हरे पता चल जी। रिया हेलो, ताराचंद, का साग हरे तुम्हारा घर? हमार घर कुंदरू आलू गोभी मिक्स भुंजिया बने हे। दीदी, दीदी एक गाना सुना दो ना। गाना, ये मोर व्लॉगिंग चैनल है भाई, वेदराज भुवनेश्वरी शायद बोले रहो। बिल्कुल माली, क्या ठीक है, का बता भाई। आदित्य, मैनपुर जिला, हाँ, welcome है। आशु साहू, हेलो, क्या बनाए हो आज? आज का बनाए रहे हैं? अभी दाल चावल बनाए हन और कुंदरू और गोभी आलू के भुंजिया। यादव ऑफिशियल वीडियो, मुकेश यादव, हेलो भाई। मैं हाँ, आलू और बड़ी सब्जी खाई हूँ। का बड़ी बताओ? दिन भर ई काम करथस का वो? प्रकाश भाई, तोर अतना टाइम रहथे कि तैं मोला दिन भर देखत रहथस। Welcome भाई, thank you भाई, इतना टाइम है तोर पास कि तैं मोला दिन भर देखत रहथस लाइव में। महत्वपूर्ण सूचना, कुछ भी का बताओ भाई, बताओ। लाडो कहाँ है? लाडो ला सोए बर लेगे ऊपर में। मुस्कान गाना सुना दो बोल रहा है भाई। विकास भाई, व्लॉगिंग चैनल है तो गाना गाना इम्पॉसिबल है। योगेंद्र साहू, welcome है भैया। बने बने बहन, हाँ बने बने। महेंद्र गुरु MH, बेहतर यही होगा। का बेहतर होही? गाना गाना? कि आप अपने काम धाम में ध्यान लगाओ। महादेव भाई, अपन के नाम में भगवान के नाम हे, तो अपन अच्छा अच्छा बोलो हो, बस यही रिक्वेस्ट है। गलत कमेंट करहू तो हमन जवाब देबो। और आप मन मोर कई बार लाइव में आहो और कई बार बोले भी हो, का काम करते हो, ऐसे पूछे रहे हो ना, तो मैं बता रहा हूँ नॉर्मली। और अभी बोले हो बेहतर यही होगा कि आप अपना काम धाम में ध्यान लगाओ। तो भाई आप मन के पास इतना टाइम है कि मोर पास इतना शब्द बोले बर आओ, thank you. Vlogging वाला गाना सुना दो फिर। व्लॉगिंग वाला गाना नहीं है भाई मोला। का सब्जी खाए हस वो? खाए नहीं हो, कुंदरू आलू गोभी सब्जी बने हे, खाना नहीं खाए हूँ अभी तक। लक्ष्य को साधो। लक्ष्य यही है कि यूट्यूब में आगे बढ़ूँ और दिक्कत ना हो, तो आप मन देखत रहो लाइव। लाइक कर दिया हूँ बहन योगेंद्र भाई, thank you. Raigarh CG, Raigarh में ना मेला लगत हे, अभी चलत हे कि नहीं चलत हे बताओ रायगढ़ मेला। आज बहुत कम लाइक हुआ है बहन, लाइव में अभी जस्ट आया हूँ, ज़्यादा टाइम नहीं हुआ लाइव में, 20 मिनट भी नहीं हुआ। ते का करथस दीदी? मैं हा व्लॉगिंग। रवि शाही, रवि शाही, अपन लाइव से चले जाओ भाई, अपन अपन बहन ला बोलो, गलत कमेंट करने वाले यहाँ मत रुको, चले जाओ। हाँ योगेंद्र भैया, ये मतलब बोला तो लेकिन समझ नहीं आते। कोई बात नहीं, ये मन हाँ छत्तीसगढ़ से होके ऐसे बोल सकते तो हमन छत्तीसगढ़ वाले मन भी जवाब दे में कमी नहीं करें। समझे हो आप मन लगी बोला तो जो कमेंट करत हो। खाना हो गया दीदी जी? मधु, मोर खाना नहीं होए, खाना खाहूँ मैं हा लाइव ऑफ होई ता। दुर्गा हाय। रायगढ़ CG song nice. हाँ, रायगढ़ के सॉन्ग मन अच्छा है। ओके बाय बेदराज साहू। आप सीजी से हो? प्रफुल्ल पटेल, मैं सीजी से हूँ, भिलाई से हूँ, दुर्ग जिला। इसी यूट्यूब में कामयाब होने के लिए लाखों युवा बर्बाद हुए हैं। महादेव गुरु MH, Maharashtra शायद ना, MH मतलब महाराष्ट्र होथे। भाई, ते भी यूट्यूब चलात हस, ऑन करे मैसेज आए मोर पास, नहीं, नाम आ गिस ना, पता नहीं ते चालू करे से नहीं करे, देखथन तोर चैनल, तोर यूट्यूब चैनल में 10 सब्सक्राइबर है और 7 साल से ते चालू करे है, 7 साल हो गए। अब बता, ते बर्बाद नहीं होए हस यूट्यूब में आके, जो मोला बर्बाद होए बोलथस। ज्यादा मत सुन मोर मुंह से, लाइव से निकल जा। हम भी छत्तीसगढ़ से हैं, देवी जी का। मैं छत्तीसगढ़ी हूँ, छत्तीसगढ़िया हूँ, हाँ। छत्तीसगढ़ का जवाब सुने नहीं हो आप लोग जो गलत कमेंट कर रहे हैं। महादेव भाई नहीं सुने, नाम महादेव है लेकिन काम ना धाम ना, दुश्मन अनाज। जो छत्तीसगढ़ के हित ला नहीं देख सकत आगे बढ़त। विकास भाई का बोलना चाहत हो अपन एकर मन के बारे में बताओ। एमजे विकास व्लॉग्स, ते का करत हस लाइव? मोर में कमेंट आए ला ऑफ हो गिस ना, तो एमे लाइव आन, मतलब एमे देखत हों कमेंट ला। पूर्णिमा वाला कोन हरे गा? पता नहीं कोन हरे वो हा। मैं कवर्धा जिला के कल्याणपुर के रहने वाली हूँ, वेदरा साहू। अच्छा, मैं तो कभी कभी आता हूँ, कहाथे। महादेव भाई, आप मन कभी कभी का, जब मोर देखना पसंद नहीं करत हो, तो मोर लाइव में रह के कमेंट काबर करना पसंद करत हो आप मन? कॉमन सेंस वाली बात है, जब इंसान ला पसंद नहीं करत हो, तो लाइव में रह के ओकर बात सुने का मतलब तुम्हार? ठीक, सही बोलत हो। हाँ, कोन हरे गा बोलबे? पता नहीं। मछली खाते हो दीदी? हाँ, मछली खाथन, लेकिन आज गुरुवार है, आज कुछ नहीं। डीजे तुलेश, हेलो भाई, मेरा उद्देश्य किसी को ठेस पहुंचाना नहीं है। भाई, ते बोल के ही ठेस पहुंचाया है। लाइक, अपन युवा बर्बाद है, तो ते भी तो एक ठो इंसान ही हस भाई। लड़का लड़की बहुत वो है, मोहन बोलते ना कि ऐसे लड़की मन ला ऐसे बोलना। तुमन जैसे इंसान मन ही कोलकाता में ये सब करथो हरकत, पता है, समझे? और मैं ज़्यादा नहीं बोलना चाहत हूँ, आप मन समझ गए हो। महादेव के नाम में आप मन नाम रखे हो, लेकिन आप मन ना नाम ना चेंज कर दो। महादेव रखे हो ना, तो महा ला भी हटाओ, देव ला भी, देव में भी भगवान नाम होथे और महा में भी बड़े इंसान होथे, ऐसे बड़े शब्द होथे। तो आप मन ना दोनों अक्षर ला सामने के हटाओ और कुछ भी ना, का भी बर्बाद बोले रहो ना, लाखों युवा बर्बाद, युवा ग्रुप लिख दो, ठीक नाम। कैसे लगिस मोर सजेशन बताओ। महादेव निकल जाओ आप, नाम बहुत सुंदर रखे हो लेकिन गलत कमेंट मत करो। खाओ, कितना टाइम खाना खाओगे भाई? उमेश भाई, पता नहीं खाना कितना टाइम खाऊँ, भूख भी नहीं लगथे। नंदू, राधे राधे भाई, कौन गांव के हरा? प्रशांत भाई, मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला के। दीदी ते डांस करबे मस्त लगे। मैं ऐसे डांस नहीं करूँ, मैं रील्स बनाए के टाइम में भी ना बहुत कम करता हूँ, जो अच्छा लगे तभी। और पता नहीं, मौका बहुत पहले ना हमन ना, हमर निषाद सम्मेलन में होए ना तब करन, अब नहीं करन, छोड़िए, बहुत टाइम हो गए। प्रशांत, मैं भिलाई के हरौं, दुर्ग जिला के। मानसी राजपूत, हेलो। बहुत दिन बाद आना। आदित्य, जिला गरियाबंद, हाँ। योगेंद्र भैया, मैंने क्या गलत बोला? ये तो आप मन पहले बोले हो तो गलत बोले हो। मोर कोई भी इंसान आथे, अपन फैमिली के सजेशन लेके ही लाइव, मतलब यूट्यूब पब्लिसिटी वाले ला ऑन करथे। तब मैं भी अपन हर चीज़ राय बता के, सोच समझ के मैं यूट्यूब में आ हूँ। और मोर माँ बाप ला भी पता है कि ऐसे जिंदगी, नॉर्मल जिंदगी जी बर इंसान ला जियन नहीं दे ऐसी। तो यूट्यूब ऑनलाइन जगह में आके, मतलब अपन वो करना, बातचीत करना, बोलना, अपन पहचान बनाना, वो भी बहुत गलत बोलथे ना इंसान मन, उतना भी गलत बोलथे। तो उतना समझ के मोर माँ बाप हाँ बोलिस हे तो सोचे वाले बात हे। तब भी साहब मन का समझथो पता नहीं कि अपन शब्द बोले ला जात। मोर भाई तो मोर कुछ नहीं बोलिस हे, लगिस ना सही है तभी तो मोर सपोर्ट करिस का। और शायद भाई महादेव भाई, महादेव ग्रुप एमएच, शायद ते मोर भाई रहतेस ना तब मोर जिंदगी जियन नहीं देतेस। और कुछ नहीं बोलना चाहूँ। पहले खाना खा लो, फिर आराम से लाइव आना। भाई उमेश भाई, एक तो गलत टाइम में लाइव आ होता है, ये महादेव जैसे भाई मन ह लाइव में आथे, त मेन बात तो गलत टाइमिंग है। और आथेच ऐसे इंसान मन तो आथेच, और अच्छा भी होथे, ऐसे इंसान आना भी चाहिए, ताकि ऐसे इंसान मन जो बोलथे ना, वो शब्द सुन के हमन और आगे बढ़ना चाहथन कि ऐसे बोलथे तो हमन ला ओकर मन से डर के नहीं रहना, आगे बढ़ना है, तो अच्छा भी है। और 9 बजे के बाद तो लाइव आना ऑफ है, और अभी 9 बजे से पहले मैं लाइव ऑफ कर दूँ, तो जितना टाइम हो सके उतना टाइम तक लाइव चलही। बीएसपी में ड्राइवर के काम मिलही का, पता करहूँ थोड़े का, पता नहीं भाई। सॉरी सिस्टर, कस्टमर आ गे रहिस हे। हाँ ओम भाई। अपने समाज के लोग अच्छे लगते हैं दीदी, कहा था वो। आदित्य हेलो। मेरे कहने का तात्पर्य ये है कि, का है भाई पता, आपका नाम क्या है? मोर नाम मुस्कान निषाद है। माँ का करत हे? माँ ह बैठे रहिस हे, लेकिन अभी छत ऊपर गे। कौन गांव के हरस? मैं भिलाई के हरों। महादेव ला ब्लॉक कर दे। महादेव इंसान ला मैं ब्लॉक नहीं करना चाहूँ, काबर ओकर नाम में भगवान के नाम है। बस मोला शब्द सुनाना चाहत हूँ, जब हद पार करही ना, तो फिर देखे जाही ब्लॉक करना है कि नहीं करना। यूट्यूब से दूर, अपने रास्ते अलग कीजिए। पहली तो बात भाई, महादेव भाई, ते मोर बात ल सुन। तोर के झन बहन हे, एला पहली बता। ते मोला, ते तो मोर भाई हसेच नहीं, और लाइव में भी बोले के मतलब नहीं। तोला अतना भाई बोलत हूँ, तब भी से ते मोर बहन नहीं समझत हस, तभी मोला कोई अनजान समझत हस, तब मोर जाके ते अतना शब्द बोलत हस कि लाइव यूट्यूब से दूर रहा करके। तो यूट्यूब अच्छा भी है, बुरा भी है। और बुरा कैसे बनथे? आप जैसे इंसान मन, महादेव जैसे भाई मन, आप मन आथो ना, तभी यूट्यूब बुरा बनथे। वरना कहने से बहुत अच्छे। मुस्लिम हिंदू भी बहुत फर्क है बोलथे ना, लेकिन मुस्लिम भाई मन भी लाइव देखथे ना, वो मन गलत शब्द नहीं बोले कई झन, और हिंदू भी भाई मन कई झन बोल देथे। महादेव भाई, आप मन ला मैं बोलत हूँ, और इतना नहीं समझूँ ना, मतलब मैं बता नहीं सकूँ कि आप मन ला जन्म दे के ना भगवान का सोचे होही पता नहीं। अपन मतलब भगवान ना अपन पास रखना ही नहीं चाहिए सोई, तब आप मन ला यहाँ भेजे हे। और आप मन लड़की की इज्जत नहीं करू ना, तो कोई मतलब के नहीं है जिंदगी जिए के आप मन के। और ये भी बता देता हूँ, सही बोलत हूँ, रियल बतात हूँ। हर भाई ना बोलथे ना कि अपन बहन के लिए टेंशन रहथे कि मोर बहन ला जी जान नहीं दो, थोड़ा सोच समझ के रही, ऐसा करके। मोर भाई ऐसे नहीं सकते, सही हस ते कहीं भी जा, कोई मतलब नहीं, कहीं भी जा, सही रहा बस, ऐसे रहथे ना। और सामने वाला इंसान गलत सोची, ओकर कोई मैटर नहीं करे। पता है, जब खुद सही रहिबे ना, तो सामने वाले कतनो गलत सोची, अपन तो गलत नहीं बन सकन ना। तो उतना माइंड में रखे लगथे हमन ला। और तेर अगर मोर भाई रहतिस ना, मोर जिंदगी एक दिन भी जिया ना, घुट घुट के जिए लगतिस, पता है, ते मोर भाई रहतिस ता। और मोर भाई के नाम महादेव भी नहीं है, ना ही वो हा उतना बने भी मोर ना चाहत भी नहीं हो। काबर तोर नाम ला देख डरे, महादेव नाम है, लेकिन ते नाम के ना तो का बताऊं, नाम ला मैं कुछ नहीं बोलना चाहूँ, ते इंसान गलत हस बस। ठीक है मेरा बहन, जा जवाब दीजिए आपको महादेव। खाना हो गए? नहीं होए खाना। आपका नाम क्या है? मुस्कान निषाद। कुछ काम कर लो दीदी। योगेश साहू, आप मन भी सुन डरे हो मोर बात ला, और कुछ शब्द बोलू तो आप मन भी बोलो, हमन जवाब दे बर हन। कौन गांव के है? प्रशांत भाई, मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला के। एक दिन में कितने बार आते हो लाइव? लाइव दो बार आता हूँ भाई, सुबह 10:30 बजे और शाम को 7 बजे के बाद, लेकिन आज देर हो गई से, सेक्टर 6 से गे रहे हूँ। यहाँ कब तक टाइम पास करोगे? लोकेश साहू, देखता अपन कब लाइव में आ रहे हो। ओम भाई, लोकेश साहू, आप मन ला कुछ बोलिस का? आप मन कमेंट डिलीट करे हो लगत कि मैं करे हूँ, पता नहीं। लोकेश साहू भाई, आप मन ला तो मैं यही बोलना चाहत हूँ, अगर सुन सकत हो तो लाइव में बने रहो, गलत शब्द बोलहू तो हमन भी जवाब दे बर हन। अगर सुने के आप मन बोल सकत हो तो हमर सुने के भी हद भी होथे, और हद पार करहू तो हमर भी जवाब दे के हद नहीं रही, तो सोच समझ के बोलो। क्या खाई हो? मोमोज खाए हों और का बोलथे, दाबेली खाए हों, गुपचुप खाए हों, चाट खाए हों, और अभी खाना देर से खाहूँ। मैंने एक सर्वे की। का सर्वे के हस भाई, बता। हाँ, बहन सही बोले हो आप। हाँ, बहन सही बोले। हाँ। ईशांत कुमार, यहाँ शादी के प्रचार नहीं चलत हे, ते कौन सा एंगल से मोला का बोलत हस? ईशांत भाई, मैं तोला लाइव में नहीं रखना चाहत हूँ। ईशांत कुमार, लाइव से निकल। अब सोच समझ के कमेंट करूँ, सबके मैं जवाब दूँ और तुरंत ब्लॉक करूँ। पहले जवाब दूँ और पूरा नाम लूँ, हो सके ना तो अपन के आईडी में जाके देखूँ कि कौन गाँव के, ओकर बाद फिर देखे जाए। रायपुर कब अभी यशमान खान भाई, पता नहीं कब आहूँ। देखो, मुसलमान ही भाई है, लेकिन नॉर्मली लाइव में कई बार आ चुके हैं, लेकिन देखी घर मन के बात, और आप मन हिंदू हो के ना, पूरा डुबात हो हिंदू ला। एमके कुंजम, हेलो भाई, का पढ़ाई करत हस? पढ़ाई चलत हे भाई। दंतेवाड़ा आबे दीदी, हाओ। आप कहाँ से हो सिस्टर? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। दानिश भाई, हेलो। रितेश भाई नहीं आया है क्या बहन? रितेश भाई, पता नहीं, ओला लगत हे कि आईडी मैं ब्लॉक कर दूँ, लेकिन मैं काकरो भी आईडी मैं ब्लॉक नहीं करे हूँ। मैं तीन बार, मैं रियल बात है, तीन बार ना अकाउंट में जाके देखूँ कि कहीं गलती से ब्लॉक तो नहीं हो गया, ऐसे करके। काबर सबके मैसेज आते रहते ना, उतना ही टाइम भी ना रितेश भाई जवाब भी देते रहते ना, तो ओकर भी मैसेज आ जाते, तो कभी ब्लॉक अचानक से हो गया करके तीन बार देखे हूँ मैं लाइव में, मतलब ना लाइव ला भी मैं देखे हूँ कि लाइव में कुछ दिक्कत तो नहीं है ऐसे करके। ओकर बाद जाके तीन बार ना अकाउंट में देखे हूँ कि ब्लॉक तो नहीं होए, नहीं होए ब्लॉक, पर पता नहीं ओकर मैसेज काबर नहीं आते। और जितना भी पहले के शॉर्ट वीडियो, लॉन्ग वीडियो में ओकर कमेंट रहिस ना, रितेश भाई के एक भी कमेंट नहीं दिखा। पता नहीं का सॉल्यूशन मिली मोला। योगेंद्र, जय जोहार भाई। हमन देखथन ते तोला पता हे। हाव भाई, कब पहली बार आ रहे हो पता है। अनीत यादव, हेलो। दीक्षा दीदी, यामिनी दीदी भी नहीं आया है क्या बहन? दीक्षा बहन ना लाइव में आ रहिस हे सुबह, आप मन बात करो उतना टाइम, और अभी तो नहीं आया है। योगेंद्र, कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ। महादेव को ब्लॉक कर दो। देखथन अभी ओकर का जवाब मिलथे, ओकर बाद देखे जाही। रवि निषाद, हेलो। महादेव यार, जा सकते हो आप। अतना प्यार से बोलत हन ना, जेकर हद नहीं है। और ना सुबह ना एक लड़का रहिस हे ना, जो मोर ना बतात ना, मोला ऐसे शब्द बोलिस ना कि आंसू डबडबा गे रहिस हे। वो भी हमर सगा रहिस, मिलेश निषाद ऐसे रहिस हे। और उतना ही टाइम ना मिथिलेश ऐसे कुछ नाम से ना भी कमेंट आत रहिस ना, तो कंफ्यूजन हो गए। तब मिलेश निषाद रहिस हे, जो मोर कमेंट करिस ना, तीन से चार बार ना का का कमेंट करिस ना, ओकर मैं जवाब देते ना पागल हो, आंसू डबडबा गए। लेकिन ना जब मैं बोला तब ना सीरियसली ओला जवाब देत रहूँ ना, तब ना ओला का लगिस होही पता नहीं, बहुत बार सॉरी बोलिस और माफ कर दे बोलिस, मैं माफ भी नहीं करूँ बोल दे ओला। तो महादेव भाई, आप मन भी देख ले रहो, कमेंट करूँ ता अभी सरिता निषाद के आईडी से कमेंट के जवाब मिली। मुँह से वो शब्द नहीं बोल सकूँ ना, कमेंट से मैं बोल के बता दूँ। तो आप मन ना देख लू भाई महादेव, नाम महादेव रखे हो आप मन, नाम में महादेव, लेकिन मैं महादेव के भक्त हरों, महू पूजा करने वाली हरों। तो देखथन काकर पक्ष सही रथे। मैंने एक सर्वे किया कि लाखों युवा रील्स बनाने के चक्कर में बर्बाद हुए हैं। दीदी जी, मैं झूठ नहीं बोल रहा हूँ। भाई, सही होना गलत होना अपन ऊपर रथे। जब तैं खुद सही नहीं बना तो सामने वाले कतनो भी चाह के गलत बनाही ना, नहीं बन सके। तो अतना मायने में रखे लगथे। मोर माँ बाप ला भी मैं भी बताहूँ कि यूट्यूब में आत हूँ तो सोच समझ के हूँ और अपन रास्ता में रहूँ, तब जाके मोला ये, मतलब, यूट्यूब में काम करन दिस हे। तो तैं सोच समझ के बोल महादेव भाई, अब हद पार होथे, मैं तोर से जबान नहीं लड़ाना चाहत हूँ और बहस भी नहीं करना चाहत हूँ। समझ जा इतना में। और मोर खाना खाए के भी टाइम होथे और मोर भूख भी लगत हे और मैं ज़्यादा जवाब दूँ ना तो सुने के लायक नहीं रहे। बहुत टाइम हो गया बोल रहे। लोकेश साहू, ओम भाई, इतना चमचागिरी ठीक नहीं। भाई, तैं यहाँ से लाइव से निकल, तोर लिए चमचागिरी ठीक नहीं है ना, तैं अपन बहन ला संभाल। मैंने ये समझाने का कोशिश किया। महादेव भाई, तैं लाइव से निकल, अब बहुत टाइम हो गया, तोर बहस नहीं सुनत रहा। जमुना लाल अहीर, लाइव से निकल। ओके मम्मी, क्या है सिस्टर? आप सर्च करके देख लीजिए। महादेव भाई, आप मन के कमेंट नहीं पढ़े जाओं, मैं नहीं पढ़ों, ना पढ़ना भी नहीं चाहत हूँ। जब गलत कमेंट हद से ज़्यादा होही ना, तो तरीका से जवाब दूँ, कमेंट से भी जवाब दूँ और मुँह से भी जवाब दूँ और लाइव से भगाऊँ। बीएसपी में काम करथे का तोर पापा? हाँ, मोर दादी, मोर पापा, मोर दादा काम करथे बीएसपी। निर्मल यादव, हेलो। मानसी, जय जोहार। आप लोग कितने भाई बहन हो? ये व्लॉग आही भाई, आप मन वेट करो। नहीं बहन, मैं आपको बात सुन लिया। ऐसे ही बात किया करो, जो गलत कमेंट करे हैं उसी के अंदाज में। और जो जैसे कमेंट करही, तीन बार मौका देथे कोई भी इंसान ला, और तीन बार मिलेश निषाद ला मैं सुबह कमेंट के जवाब दे रहूँ। आप मन नहीं देखे हो ना, तो आज के लाइव ला अपलोड करे हूँ सुबह के, तो ओमे 1 घंटा 20 या 25 मिनट के बाद ना लाइव ला चालू करूँ, देखो और जवाब दे दिहूँ। और कुछ शब्द रहिसे जो कमेंट से ऐसे बोलथे ना, तो शब्द बोलना भी मुँह से दिक्कत लगथे, बोलना भी अच्छा नहीं लगे। हाँ, देखे से डिलीट कर देथन, लेकिन मैं जवाब देता हूँ डिलीट करे के बाद भी। वो शब्द नहीं बोलों जो गलत रहिथे, तो लेकिन मैं जवाब देहूँ। तो आप मन देखो 1 घंटा 20 मिनट के लाइव ला, 20 मिनट बाद के लाइव ला। ओके साहू, मैं कोई चमचागिरी नहीं करता। हाँ भाई, ओम भाई, ते काकरो भी ना बोले से मत कर, पता, हमन ला पता है कि अपन वैसे नहीं हो, तो बस बने रहो। जय जोहार मासी। और क्या, पूरी बात सुन लो भाई, महादेव क्या बोल रहा है। लोकेश साहू, अपन बोलो। हद पार होता, मुंह से तो निकलने वाला है शब्द, लेकिन कंट्रोल करत हूँ बोले के, मतलब नहीं बोलना चाहत हूँ। तो अतना लिमिट बनाओ कि सुने के शब्द, मतलब शब्द मत निकलवाओ मोर मुंह से, सुनना मत चाहो। दुर्गेश, वेरी ब्यूटीफुल, thank you भाई। बहिनी लिख दे करो, नोनी लिख सकथो, सब बने बने हाव। सिस्टर ला सपोर्ट करो, करना कोई नहीं चमचागिरी। हाव। चंद्रकांत, राम राम। मैं बाहर मार्केट से जाके खा के आए रहे हूँ। जितना भी खाओ, मोमोज, पकोड़ा वकोड़ा, दाबेली, गुपचुप, चाट, सब बाहर में खा के आओ। दानिश नायक है, लाइक सब्सक्राइब करो। बहन, मैं गलत कमेंट किया हूँ क्या, आप बताओ। नहीं भाई, नहीं करे हो। कहाँ सब बंद करके आप ऊपर? ताला, वही वाला ताला लगाऊंगी। ठीक है। दुर्गेश कुमार, अपन इतना टाइम से लाइव में बने हो, इतना पता है कि सबके कमेंट अभी स्क्रॉल होके ऊपर चले गए, लेकिन सबके कमेंट छूटे मत करके पढ़त हो। तो दुर्गेश कुमार साहू, आप मन ला कम दिखत हे का? आप मन ला बोले छो ना, अगर कुछ भी बोलना है, मतलब का बोले हो, वेरी ब्यूटीफुल लिखे हो, तो ना नोनी बोल सकत रहो, बहनी बोल सकत रहो, बस आप मन के नजरिया पता चलत हे। दो बार शब्द लिख दे रहे हो, तो थोड़ा बहुत अपन वाइफ के लिए बचा के रखो, काम ही। आप मन कहाँ के हो? मैं भिलाई के हरूँ। रितेश, मेरे को बोल रहे हो क्या दीदी? नहीं भाई, आप वाला नहीं बोला तो। जय श्री राम। नितेश कुमार, लाइव से निकल, या तो ओम भाई ना जवाब दिए। ओम भाई देख का बोलत तोर बहनी ला। मानसी जय जोहार। सब बने बने दीदी? हाव बने बने। ठीक है दीदी, अपना ख्याल रखें, मुझे अपने प्रोजेक्ट में काम करना है। भाई प्रोजेक्ट में काम करना है तो ते लाइव में काबर बने रहे महादेव, जबरन दिमाग खराब करे बर। मानसी जय जोहार। तुरंत साहू हेलो। जय निशा, तो तुमको लाइव देखने आने कौन बोल रहा है? हाँ, प्रोजेक्ट बनाना है बोलथे तो लाइव में काबर देखत होही पता नहीं। शायद ना ओकर जॉब में होही कि काम में, पता नहीं, कोई सो ठिकाना नहीं है। देखथन वो जेन सर एक लड़का हरे तहू ल देख लेथन। और दू झन लइका हे लगत हे। 19 वीडियो, 10 ठो, मतलब 10 सब्सक्राइबर। वाह भाई, गांव के होके तैं हमला ज्ञान देथस। काकर घर खाना बनत हे अभी, एकदम सब्जी बनात हे। सबके कमेंट छूटत हे। योगेंद्र भाई, गुड नाइट। इंस्टा लोकेश साहू ला ब्लॉक कर, ब्लॉक हो गई शायद। रितेश वीडियो में कमेंट नहीं करता बोल रहे हो क्या दीदी? हाँ भाई, रितेश यादव ला बोलत हूँ, आप मन सिंह हो। ईश्वर, बीच बीच में मेचका टेटका मन कहाँ से आ जाथे, कीड़ा मकोड़ा खाए तो। हाँ, सही बात है, बीच बीच में ना एकदम ना कीड़ा मकोड़ा जैसे ना हमर दिमाग फैला जाथे जैसे हमन। दीदी, महू तोर बहन हरों कहाथे। हव, जय निषाद हमर सगा हरो, हमर बहिनी। दीपक निषाद, हेलो भाई, राम राम। लक्ष्मी नारायण, और सुनाओ नोनी, का सुनाओ? लाइव ऑफ करे टाइमिंग हो गई है, 9:05 हो गई। इतने सारा नाश्ता किया तभी आपको भूख नहीं लग रहा है। इतना सारा नाश्ता करे हूँ, के बजे नाश्ता करे हूँ? 5, 5:30 तक में करे हूँ। इतना सारा खा हूँ, ओकर बाद ना आए हूँ, खाना बनाए हूँ, 6:30 बजे तक खाना बनाए हूँ, खाना बनाए हूँ, ओकर बाद फिर और चल दे रहे हूँ सेक्टर 6, 7 बजे के बाद, 7:15 को गई हूँ ना, तो फिर आ हूँ, ओकर बाद 8 बजे, 8 बजे बर 10 मिनट बचे रही तब आ हूँ, लेकिन लाइव नहीं आ हूँ तुरंत। पर मम्मी मन खाना खात रहिस और टीवी चलत रहिस ना, तो लाइव नहीं आ सकत हूँ। मन खाना खाइस, ओकर बाद फिर मैं लाइव आ हूँ। लाइव में हस कि नहीं? मोला आज अच्छा नहीं लगिस सिस्टर। ओम भाई, आप मन ओकर बात के टेंशन मत लो। लोकेश साहू खुद वैसे वो इंसान, तभी वो दूसरा बोलथे, जो जैसे रहथे ना वो वैसे ही बोलथे। क्या हाल चाल, खाना पीना हो गया? नहीं होए भाई। का खाए? कुंदरू आलू गोभी भुंजिया, लेकिन खाए नहीं हो। तभी हेलो महादेव, महादेव के कोई काम नहीं। एक झन महादेव भगवान है जो सब के मतलब दुख ला हरथे, सब ला सुख समृद्धि हर चीज देथे ना। और ये हरे जो ना जिंदगी नहीं जियन देथे, कना आगे हमर एकदम दिमाग खराब कर देथे। हाय ताई, तुम कैसे आहत? शिनू भाई, मैं ठीक हूँ। कि आपको वीडियो बनाते हो तो इतना पैसा मिल जाता है। मलेश भाई, अभी पैसा नहीं मिले है यूट्यूब से भी। रितेश भाई, हर हर महादेव मेरे दोस्त, मेरे यार। रितेश भाई लाइव में नहीं आया है, मैं देख रहा था बहन। वो रितेश भाई नो हरे, वो रितेश सिंह हरे और रितेश भाई एक झन। अंजल, हेलो, आपकी एज क्या है? एज नहीं बता सकूँ। मेरा रितेश भाई आ गए। रितेश भाई नो हरे और रितेश सिंह हरे, रितेश यादव के नाम से ही आई। शहर में रहते हो क्या? हाँ, शहर में रहता हूँ। जय श्री कृष्णा ममता। हाँ, ये रितेश भाई आ गए। ममता यादव, रितेश भाई, ओकर मतलब मम्मी के कि बहन के आईडी है, पता नहीं। रितेश भाई, बताओ, आप मन के बात बहुत सारा होइसे। रोशन भाई, कैसे में बने हैं? खाना पीना हो गया, हम खा लिए, तुम खाया? हम नहीं खाएन भाई दानिश, खाना खाबो। माँ और बहन खा रही खाना, खाना पीना नहीं हो। करका, कर दुख, हाँ, दुख का, काकर दुख का हरिस महादेव हा। सबके दुख ला हरथे भगवान, मतलब भगवान हा जो मांगबे देथे। और ना मांगे वाले बात तो छोड़ो, लेकिन ना इसे बोलथे ना कि प्रदीप मिश्रा के कथा होथे। कौन कौन प्रदीप मिश्रा कथा सुनथो बताओ? मैं सुनथो, टीवी में नहीं सुनो, लेकिन जहाँ होथे ना चल देथो, आसपास में होथे तो। और कभी कभार ही ना ऐसे ना सुने हो, मतलब कंटिन्यू नहीं सुनों, लेकिन जहाँ होइस ना कथा वहाँ पे गे रहूँ, त जो मोर लिए सही रहिस ना, ओला मोला दिस हे भगवान ह, और जो मोर जरूरत के लायक रहिस ना, वो मोला मिलिस हे, मतलब मात्र 15 दिन में। तो और 15 दिन में का बोलूँ मैं, हाँ, जस्ट फर्स्ट कथा होइस ना, और मैं वो दिन जो चाहत रहूँ ना, 1 घंटा में हो जाए ऐसे करके कंप्लीट, और 1 घंटा में होइस हे। तो वो सबसे बड़ी बात रहिस। ओकर बाद से ना 15 दिन, मतलब जितना दिन, 7 दिन के कथा होइस हे, तो 7 दिन तक मैं, मतलब 5 दिन गे हूँ, 2 दिन नहीं गे हूँ बारिश की वजह से, 5 दिन गे हूँ, 5 दिन में मोला जो चाहिए रहिस वो मिल गिस। बस अतना मानथों कि जो मतलब बिना मांगे भी मिल जाथे और कई ठो मांगे भी लगथे तो भी मिल जाथे, लेकिन श्रद्धा से जाबे ना तो मिल ही जाथे। सब का दुखी कर दे हे, कोई ल दुखी नहीं करे भगवान। मैं रितेश हूँ बहन, हाँ मैं जान गई हूँ रितेश हूँ आप मन। नमस्ते सिस्टर, नमस्ते भाई, तुम्हारा घर पर है। रोशन जवाब देबे, का जवाब दों? ये मन ला तो गंवार होना चाहिए। मोर छत्तीसगढ़िया बहिनी सन लव के बात नहीं बोलना चाहूँ। योगेश साहू लाइव से भागते हैं, बहुत टाइम हो गया, लगिस मोला ब्लॉक हो गए होगे। चुम्मन लाल, राधे राधे भाई। सीजी ब्रो, कहाँ से हो तुम? मैं भिलाई से हूँ। कहाँ रहता तेला बता। मैं भिलाई में रहता हूँ, कहाँ रहता हूँ तेला नहीं पता। सीनू भाई, मराठी नहीं है हमारा। लाइक सब्सक्राइब करो जल्दी जल्दी। कतना एज है तो नहीं बता सकूँ। मन खान निशा, हेलो। हमको वापस भूख लगने लगा। Very good. CG खाटी व्लॉग्स, हेलो भाई। लोकेश साहू कहाँ से हो? लोकेश साहू ला मैं ब्लॉक कर दूँ। कमेंट किया हूँ पुराना आईडी से, योगेंद्र भैया देख लिए। कहाँ के हस? भिलाई के हरों। रितेश भाई, आप मन लाइव में बने रहो तो आप मन ला कुछ पूछना है कि आप मन लाइव में मतलब आवत हो तो कैसे आप मन के आईडी नहीं बताते, और जितना भी आप मन ना मोर शॉर्ट वीडियो, लॉन्ग वीडियो में कमेंट करे हो ना, एक भी वीडियो नहीं दिखाते, पता नहीं आईडी में अपन का। निषाद, I mean Manjhi होता है, गूगल करो ताई। सीनू भाई, नहीं पता मुझे। ज्यादा इंस्टा नहीं चला सकते हैं। आज तो मैं इंस्टा ऑन ही नहीं कर रहा हूँ, अभी शाम को ही ऑन कर रहा हूँ, सुबह ऑन कर रहा हूँ, नहीं कर रहा हूँ, याद ही नहीं, लेकिन अभी ना दिन भर में ऑन नहीं कर रही हूँ, अभी शाम को ऑन कर रहा हूँ, अभी याद ही नहीं रही इंस्टाग्राम। इंस्टाग्राम बहुत कम यूज हुआ था, अभी कुछ दिन से हो गया। ओके, साहू मोर लाइक मोर रोल। हाँ, गुड नाइट आदित्य, लाइक डन। मोला जानथस कि नहीं रोशन भाई? जानथो आप मन ला। ओम प्रकाश भाई लाइव से निकलते हैं। नीलू, रायपुर छत्तीसगढ़। हाँ, जय श्री राम। केश, क्या काम करत हो? पढ़ाई करत हूँ, यूट्यूब चैनल बनात हूँ, वीडियो बनात हूँ और रील्स बनात हूँ और घर के काम करत हूँ, सिलाई करत हूँ। अभी भी शो नहीं करता है का बहन कमेंट? रितेश भाई, ममता बोलने वाला हूँ कि रितेश, पता नहीं। रितेश भाई, मैं ये बोलना चाहत हूँ, आप मन इंस्टाग्राम में ना कमेंट करो, तब मोला पता चलही, काबर एमे ना मोला कुछ भी समझ नहीं आथे, आप मन बोलत हो। खाना खा डरे दीदी? नहीं खाऊँ खाना। काबर नहीं बता सकस? नहीं बता सकूँ, पुराना आईडी से करे। अलवा जलवा केकेएम, ते खुद नाम अलवा जलवा रखे हस, अउ ते मोला का बोलत हस? काम के धाम के ते दुश्मन अनाज के, चल निकल लाइव से। नीलू साहू हेलो, करन दास हेलो, मुकेश साहू, जय श्री राम भाई। जी खाटी ब्लॉग्स, हेलो, गुड नाइट। चंदन वर्मा, लोकेश साहू ला हाइड से हटा सिस्टर। काबर हटाहूँ ओला लाइव से? मतलब हाइड ही करहूँ ओला, हाइड से नहीं हटा सकूँ। वो आप मन ला गलत बोलत हे ओम भाई। Good night Umesh Joshi, very very big fan कहा, thank you. As क्यों नहीं बता सकते? एज नहीं बता सकते। कहाँ से? भिलाई से हूँ। हाय प्यारा बहना कहा, हाय भाई। मोर कमेंट जात है बहन, बाकी तोर तरफ से शो नहीं होवत हे। पता नहीं रितेश भाई काबर शो नहीं होथे। मैं पूरा तीन बार मैं लाइव ऑफ करे हूँ ना, 5 या 10 मिनट के बाद ना आप मन लाइव में के वीडियो देखो, नहीं 20 मिनट, 19 से 20 मिनट के वीडियो में देखो ना लाइव वीडियो, तो आप मन ला पता चली। पूरा बताऊँ कि मैं तीन बार ना मतलब ब्लॉक के ऑप्शन में जाके देखे हूँ कि रितेश भाई गलती से ब्लॉक तो नहीं हो गया ऐसा करके। तो मैं तो नहीं दिखात, अगर मैं ब्लॉक भी करते हूँ ना तो जो पिछला कमेंट रहिस ना शॉर्ट वीडियो लॉन्ग वीडियो में, तब भी वीडियो मन शो होतिस, लेकिन कुछ भी शो नहीं होते, पता है अपन कमेंट करे होते हैं। तो पता नहीं का हो सकत हे। मैं तीन बार, रियल में तीन बार मैं सोए रहूँ ना, त एक बार देखे हूँ, अगर ना सो के आधा बीच में नींद खुलिस ना, तब फिर देखे रहूँ मोबाइल कि अब नहीं सोए सकत। फिर नींद आ गई ना, फिर सो गए, तब सो के उठे ना, तब फिर देखे। तीन बार मतलब कंटिन्यू देखे हूँ कि कहीं ब्लॉक तो नहीं है ऐसे करके। तीन बार मतलब मायने रखते। आप मन के ही नाम ला ढूंढे हूँ मैं, हाँ। रितेश भाई, आप मन के नाम ला आप सोच सकते हो और सोचत भी रहूँ कि बस एकरेच नाम ला इतना काबर खोजत हूँ ऐसे करके, पता है कि तीन बार खोजे और बार बार खोजत रहूँ। तो देखो भाई अपन अपन मोबाइल। मोहन यादव हेलो, मुस्कान तोर मौसी का, हाँ, कामदेव निषाद, हाँ। मैं रोज जुड़ता हूँ, रोज लाइव में ते तो है। हाँ, कहाँ हो योगेंद्र भैया? पता नहीं, जल्दी से गुड नाइट बोलिस हे। और मुस्कान का हाल चाल है? सब बढ़िया भाई। तुम्हारा नाम क्या है? मुस्कान ईशा। का उम्र है तो नहीं बता सकूँ। वैसे बहन, आप कोई पार्ट टाइम जॉब नहीं करते तो आई और पापा का हेल्प हो जाता ताई। सॉरी दिल से। मैं जॉब में कर सकता हूँ, बट ना हमारे तरफ ना ऐसे जॉब करना, मतलब एरिया ना थोड़ा अच्छा भी है, बुरा भी है। मतलब दिन में तो कहीं भी आ जा सकता है, दिन के भी गारंटी नहीं है कि कितना टाइम में का होई, कुछ के पता नहीं है। एरिया मतलब इतना वो है ना, तो ऐसे ना जा पाना इम्पॉसिबल है। और मेन बात चल भी दूँ तो नाइट में आए बर कितना वो हो जी, चल तो दूँ और नाइट में आए टाइम में कौन मोर हेल्प करही आए बर घर, मतलब खुद ला आए लगी ना, तो अलाउड नहीं करत उतना के लिए। और पता नहीं। इंस्टाग्राम नहीं चलाओ बहन, इंस्टाग्राम खोल लो भाई। कामदेव hello, very very big fan दिखाते, thank you भाई। चंद्रा साहू, कहाँ से? भिलाई से हूँ। एक झन अभी महादेव भाई आइस हे, अभी एक झन महाकाल भाई आहे। ते बहुत खूबसूरत हस कहा। नोनी लिख सकत रहो, बहिनी लिख सकत रहो, छोटी लिख सकत रहो। अउ का का बोलथे छोटे बहिनी मन ला पता नहीं, वो सब ला लिख के बोल सकत रहो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, इमन तो बोलते रही, बोलने वाला थकने वाला नहीं है और हमन सुनाने वाला भी सुनने वाला नहीं है। हेलो, कहाँ से? भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। तो डीपी के फोटो मस्त दिखत हे यूट्यूब के। वो फोटो ना बहुत पुराना है, 7-8 महीना पुराना फोटो है वो। ओम भाई, बाय सिस्टर कहा तो कहाँ जात हो? 21 ईयर ओल्ड हो आप। रॉन्ग। गुड नाइट दानिश भाई। अब क्या करती हो? सिलाई करती हूँ, वीडियो बनाती हूँ, घर की काम करती हूँ। कहाँ से बहन? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। विराट भाई हेलो, बहुत दिन बाद। विराट भाई, आप मन कहाँ रहे? बहुत दिन बाद लाइव में आओ। चंद्र प्रकाश, राम राम भाई। मम्मी जी कहाँ है दीदी? विराट भाई, मम्मी हा तो ऊपर में सोए बर गे और मैं भी हा खाना खा के सोए ला जाहूँ। लाइव ऑफ करे टाइम हो गई। बहुत दिन बाद आए हो आप मन लाइव में, पता है विराट भाई, मैं सोचत भी रहूँ कैसे नहीं आए लाइव में ऐसे करके। एक हफ्ता बोले रहिस आप, राजीव की राजवीर भाई रहिस शायद, वो बताइस हे कि योगेंद्र, मतलब विराट भैया मोला बोलिस हे, "ये बहन यूट्यूब बनाथे ऐसे करके, अच्छा बनाथे, तो मैं आप मन के चैनल में आऊँ," ऐसे करके वो कुछ बताइस। निशा बेबी व्लॉग, कहाँ से हैं? मैं भिलाई से हूँ, दुर्ग, दुर्ग, भिलाई, भिलाई। कहाँ पर रथों, एला नहीं बता सकूँ, अलाउड नहीं है। नया कर लेते फोटो, नहीं तो। चंद्र प्रकाश भैया, राम राम। नागलेश कनवर भाई, कनवर मतलब, कनवी मतलब जानथो? कान वाले कुछ बात होथे, कनवी वनवी बोलथे, जेकर कान आधा रथे, का रथे पता नहीं। तो आप मन ला देखे में थोड़ा कमजोरी लगथे, आँख से कम दिखथे, तो आप मन आँख के ट्रीटमेंट करवाहू, अच्छा खासा ट्रीटमेंट करवाहू, ताकि आप मन ला देखे से तो गलत दिखत हन हमन, और कान के भी चेकअप करवाहू कि सुने से भी आप मन ला गलत लगत होबो, तो कान ला भी एक घाव चेकअप कराहू, अच्छा खासा चेकअप कराहू, ताकि अगली बार आप मन के मुंह से बहनी निकल सके। कान से, कान ला चेकअप करहू त अच्छा से सुनहू, त जान जहू हमन अच्छा भाषा बोलथन छत्तीसगढ़िया, और बहनी भाई बोलथो, ये सुनहू त आप मन के मुंह से निकलही। दीदी जी, आपने कितना टाइम लगा? 19 साल चलत हे तो रॉन्ग। कश्यप भैया, राम राम। दीदी जी, आप कितना टाइम ले रहे हो? आप जॉब करते हो या पढ़ाई करते हो? पढ़ाई। छत्तीसगढ़ से हो आप? मैं, हाँ, छत्तीसगढ़ से हूँ। नागलेश भाई, आप मन के कमेंट पढ़ना इम्पोर्टेंट नहीं मोर लिए, समझे? गलत बोल दे तो गलत हो आप मन, मोला गलत बोले तो खुद ही गलत हो। कौन कौन सा वीडियो बनाते हो आप? मैं व्लॉगिंग चैनल है, डेली रूटीन बनाता हूँ। गुड नाइट दी। ईशा बेबी व्लॉग को भी सपोर्ट करो ना। ठीक है, आप मन के चैनल ला देखथन थोड़ा। 87 सब्सक्राइबर है, 3 साल पहले के। आप मन ना दूसरा चैनल बनाओ। ऑनलाइन मार्केटिंग मंथ का 20 से 25 के अराउंड अर्न हो जाएगा। मैं करता हूँ मेरे टीम के साथ, ऑफिस बैठे बैठे कर लेता मैं। सीनू भाई, ऑनलाइन एफिलिएट मार्केटिंग और कुछ कुछ आथे, तो इम्पॉसिबल है इतना। काबर यूट्यूब मार्केटिंग वाले करबो तो दिक्कत हो जाही, अगर कुछ होही तो यूट्यूब भी गया और ना ऐसे एफिलिएट मार्केटिंग से पैसा भी, तो देख के ही करे लगही ऐसे वाले में। हम भी सपोर्ट करो दीदी हम। हाँ जीशा, जीशा बेबी व्लॉग, आप मन दूसरा चैनल बनाओ, काबर ये चैनल पूरा बहुत पुराना है, तो अभी ग्रो में टाइम हो जाही। आप कहाँ से हैं जीशा, आप बताओ। ममता यादव पूछत हे। 20 साल चलत हे, रॉन्ग। भाषा आपकी पसंद है का? धाव। कुछ बताओ ना व्लॉग और अच्छा। व्लॉग के बारे में आप मन ना कोई भी चैनल बनाते हो ना तो कंटिन्यू मेहनत करो, तब वो चैनल ग्रो होही। और अपन पुराना आईडी है ना, जैसे पुराना चलत है आईडी, तो आईडी ला ना फिर से वही आईडी वीडियो अपलोड मत करो, दूसरा चैनल बना के ना नया से शुरू करो ना, तो जल्दी आगे बढ़ो। और पुराना ही से ना वीडियो ला डालू ना तो आगे नहीं बढ़ सको, बहुत टाइम हो जाही, बहुत। तो आप मन के 3 साल पुराना यूट्यूब चैनल है ना, तो आप मन वो चैनल ला छोड़ो, एक और चैनल बनाओ, ओमे कंटिन्यू मेहनत करो, फिर आप मन ला सपोर्ट करबो। मेरा ऑफिस पेमेंट अलग मिलता है और पार्ट टाइम में भी थोड़ा बहुत आ जाता है, 25 के आ जाता। आप भी सीख लो ताई। हाँ शिनू भाई, दीदी मोर एक बार मोर फोटो स्टोरी में लगाहूँ रोशन मार्बल, आप मन के फोटो ला। भाई मैं कोई भी लड़का के फोटो नहीं लगाऊँ। आज स्कूल गए रहे नोनी नानी? नहीं, मैं स्कूल नहीं जाऊँ, मैं छत्तीसगढ़ से हूँ। बात हाँ, मैं शॉर्ट वीडियो बस बनाता हूँ, तो शॉर्ट वीडियो ही बनाना चाहिए शुरू में तो। दीदी आप खाना खा लिए हो? नहीं खाऊँ, खाना खाऊँ अब लाइव ऑफ करूँ। कुछ बताओ ना बेबी का। ईशा बेबी व्लॉग्स, आप मन बेबी के चैनल बनात हो, किड्स के मतलब ना, तो एकर बारे में मोला उतना नॉलेज नहीं। मोला बहुत झन पूछत हे कि यूट्यूब चैनल कैसे बनाथे, यूट्यूब में एडिटिंग कैसे, मतलब वीडियो एडिटिंग कैसे करथे। तो मैं ला बोली हूँ, आप मन जितना भी वीडियो ला पूछना है ना, आप मन ना मोर आईडी में कमेंट करहू, मतलब ना आईडी में जाके ना शॉर्ट वीडियो चाहे लॉन्ग वीडियो जो अभी चलत हे, ओमे कमेंट करहू, तो आप मन के चैनल ला जाके देखहूँ ऐसे करके। तो आप मन भी ना अपन कमेंट करहू मोर शॉर्ट वीडियो, लॉन्ग वीडियो में, फिर देखो। कश्यप भैया मुझे पहचान नहीं रहे। कश्यप भाई पहचानत नहीं, पता नहीं। अभी दूसरा जगह पर ड्यूटी शिफ्ट हुआ है दीदी, इसलिए इतना टाइम नहीं आया। मम्मी जी कैसी है दीदी? विराट भाई, मम्मी ठीक है, बढ़िया है, स्वस्थ है, मस्त है। और थोड़ा तबीयत खराब हो गई इसका। खाना खा लो, खा ले बहिनी, भूख लगत होही। हाँ, खाना खाऊँ। आप कहाँ से? मैं भिलाई से हूँ। 18 साल गलत, 18 साल के भी नहीं हूँ। जांजगीर जिला से हो दीदी? जांजगीर। दीदी जी, दीदी कॉल करत ऊपर में। दीदी जी, आप बहुत टाइम में लाइव आते हैं। लाइव there हो गई भाई, बता ना आज। दीदी जी, आज हमारा कमी नहीं पढ़ रहे हैं, तो कमेंट नहीं पढ़ रहे, सब कमेंट पढ़ो। लाइव बंद कर अब दीदी, नींद। मैं सोऊँ नहीं, अभी तो मोर वीडियो एडिटिंग करूँ, पाँच या कुछ बहुत कम छोटे से वीडियो बनाहूँ। और वीडियो भी मैं कैसे एडिट करूँ पता नहीं, व्लॉग के अभी टाइमिंग भी नहीं हो पाते, 9 बजे तक वीडियो अपलोड नहीं हो पाए। काबर ना सुबह ना उठबे ना तो पहले नाश्ता बना, ओकर बाद पानी भरा, ऐसे होवत हे ना। तो अभी खुद के टाइमिंग गड़बड़ा गे, बहुत दिक्कत। और ऐसे तो ना दिक्कत नहीं लगे, पापा भी अपन आराम से अपन काम में चल देथे, ऊपर आथे बीच में खाना खाए ला, तब मैं हा ओकर लिए बना देथों नाश्ता, ऐसे होथे। लेकिन अभी पता नहीं, पापा भी बहुत जल्दी आ जाथे, तो दिक्कत लगत हे, पता है बनाए। और मैं लाइव ऑफ करूँ, मैं खाना खाऊँ, बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो आप मन। ओए कश्यप भैया राम राम। ममता यादव रितेश भाई हरे, तो आप मन चंद्र प्रकाश भाई रितेश यादव के कमेंट ला पढ़ो। डिग्गू हेलो, प्लीज लगाबे ना दीदी अपना स्टोरी में प्लीज। रोशन भाई, मैं कोई लड़का के तो फोटो नहीं लगाऊँ, लगाथों तो मोर भाई, मोर जीजा बस, और कोई लड़का के फोटो नहीं लगाऊँ, तो सॉरी लगा नहीं सकूँ भाई। डिग्गू राधे राधे भाई। छत्तीसगढ़ में कहाँ? भिलाई से हूँ। एडिटिंग में बहुत दिक्कत होता है दी, कहाथे। हाँ, बहुत ज़्यादा दिक्कत होथे कभी कभी ना। जैसे आज मैं शूट करूँ ना, तो आज ही एडिट करूँ ना, तो मोर लिए आसानी रही। और जैसे कल एडिट करूँ, ऐसे करूँ ना, तो बहुत दिक्कत लगथे। पता है काबर? आज की वीडियो में ये जगह में ऐसे बोले, अतना पता रहथे, और कल के में याद करे लगही ना, कल के वीडियो में का बोले रहों, ऐसा करके। तो फिर से पूरा सुन सुन के ना एडिट करे लगथे, तो दिक्कत लगथे। दीदी, आप हमारे कमेंट नहीं ध्यान दिए रहे हो। चंद्र प्रकाश भाई, आप मन ला बोले हों, ममता यादव के कमेंट ला पढ़ो, ओ रितेश भाई हरे, काबर ओकर आईडी पता नहीं का हो। Good night, sweet dreams, take care, good night. अच्छा से नहीं आता है एडिट करना कहाथव, बहुत दिक्कत है एडिट करना। लाडो कहाँ पर है? खाना पीना खाए सो गई कहाँ? नहीं पता सोए कि जगत हे। वैसे दी निषाद का मीनिंग क्या है, पता आपको? निषाद मतलब राम भगवान जानते ना, केवट राज भाई। सो जा बहिनी खाना खा के। हाँ, सोवत हूँ। कैसे हस नोनी मुस्कान? बढ़िया हूँ मेरा भाई। ले ना तो दीदी, अब बंद कर दे लाइव, कल फिर आबे सुबह। हाँ, मैं लाइव ऑफ करता हूँ, जितना अभी नया कमेंट आए वाला पढ़त हूँ। रितेश भाई क्या कहना? दीक्षा भी आहे। मिलेश निषाद, ए दे, ये बोलत रहे ना, कौन कौन लाइव में मोर अभी तक बने हो। ये मिलेश निषाद रहिस हे, जो सुबह ना, पता हो ना, 1 घंटा 20 मिनट या 25 मिनट के लाइव ला देखूँ, वहाँ से मोर दिमाग खराब कर दे रहिस। यही इंसान है जो मोर आंसू डबडबा दे रहिस सुबह, यही शब्द बोले रहिस कुछ कुछ। बतात ना, देखो करा ऑरेंज में दिखत ना, यही हरे, पता है। और यही इंसान हरे जो हमर सगा होके जो मोला ऐसे ऐसे शब्द बोलिस ना कि ना, और कितना बार बोले मत बोल, तीन बार मौका दे, लेकिन ऐसे बोलिस ना कि रोवासी लग गे रहिस। भाई ते लाइव से ही चले जा, मोर लिए वही बहुत बड़ी बात हुई। मैं हरों रे नोनी दीक्षा, पता नहीं का का नाम लेके आप मन आथो, पता नहीं, मोला बहुत कंफ्यूजन करत हो। जय राम दीक्षा दीदी। टेक लाल, मस्त दिखत हस, तोर बहिनी मस्त नहीं है, बता। प्लीज सपोर्ट करो ना मुझे भी। हाँ, सपोर्ट करबो, कंटिन्यू वीडियो बनाओ, प्लीज सपोर्ट करो। नंद कुमार दी कौन गाँव? मैं भी लाइक हूँ। मोर फोटो अपन स्टोरी में लगावे, महूँ हा तोर भाई हूँ क्या? रोशन भाई, मोर भाई आप मन भी हो, लेकिन पब्लिक ला पता है कि मोर भाई रियल भाई कौन हरे, तो मैं ओकर फोटो ला लगाथों ना, तो हाँ जान जथे कर भाई यहाँ पास से भी, यहाँ पे मतलब ड्यूटी में, तो ओला मिस करथे, एकर वजह से मैं अपन भाई फोटो लगाथों, तो जान जथे। और आप मन ला नहीं जाने तो बहुत झन के लोगन मन सोची कि ये कौन हरे, बहुत झन के कमेंट है, तो मैं वो नहीं चाहत हूँ, इसलिए मैं काकरो भी, और आप मन बोला तो आप मन के फोटो लगाऊँ ऐसे करके, आप बोला तो फिर कोई और बोली मोरो फोटो लगा ऐसे करके, तो इम्पॉसिबल है ना सबके फोटो लगा पाना। हाँ, लेकिन बर्थडे है तो चल जाथे, हाँ बर्थडे, और आप मन अभी बर्थडे भी नहीं है, नहीं कुछ नहीं, तो आप मन के फोटो कैसे लगा सकते? ई कौन गाँव हरस? भिलाई करो। नीलू हेलो, धीरज हेलो, गुड नाइट। ए दादा, दीक्षा दीदी पागल हुई। पागल ही नहीं, सही में एकदम, और पता ही नहीं आईडी चेंज कर दिया हो। देखो लाडो संगवारी हो कहाथे, लाडो संगवारी हो। संगवारी हो, गुड नाइट बोल। ए कने संगवारी मन, आ इधर आ, इधर आ, एक मिनट आरती देखेंगे। संगवारी हो, गुड नाइट बोल। कल जाबे त दिन में जा ऊपर। जाएगी तू? बाय, गुड नाइट। पानी को लाना। चला। गुड नाइट नहीं बोलत लाडो हा। तो ठीक कहाथस दीदी, मोर से गलती हो गई, ठीक हाव कहाथस। दीपक हेलो। आओ दीक्षा दीदी, जस्ट अभी खाए हूँ। चलो मैं लाइव ऑफ करत हूँ, मन खाना खा रहिस, मन सोही और मैं यहाँ खाना खाऊँ, मैं भी सोहूँ। तो अभी लाइव ऑफ करत हूँ, सबके कमेंट छूट गए और पढ़ नहीं सकूँ। लाडो भांची, लाडो सोए जात हे, वो सेकंड बार नीचे ही सब वो डायरेक्ट सोही। ठीक, और मैं भी जात हूँ खाना खाऊँ, खाना नहीं खाऊँ, 1 घंटा 9 मिनट हो गया और सुबह 10:30 बजे लाइव हूँ, तो 10:30 बजे लाइव में रहूँ। और अभी के लिए बाय बाय। ये सुपर चैट चाहिए क्या? और इंस्टा आईडी भी सेम है कहाथे, आओ इंस्टाग्राम में ना अपन कमेंट करो, ठीक? जोन ला भी पूछना रहिथे, देखथन। 5 मिनट रुक जा नोनी कहाथे। आप मन दीक्षा बहन मोला बहुत कंफ्यूजन कर दे रहो, पता है। अब मैं नाम ला पढ़े नहीं रहूँ, रितेश भाई नाम पढ़िस ना तो जाने हूँ। गुड नाइट बहन। दीक्षा बहन रुके ल कहाथे, तब मैं रुकूँ अभी 5 मिनट। वो दीदी की बात ला सुने लगी मोला। ता दीक्षा दीदी गुड नाइट। गुड नाइट मत बोलो, अपन भी 5 मिनट रुको भाई। विजय हेलो, दीपक गुड नाइट दीदी, गुड नाइट भाई। खाना हो गए? वो भिलाई वाली नहीं हुए भाई खाना। दी यशोदा साहू व्लॉग को सपोर्ट करना। हाँ, रुक जा रितेश, रुको, सब कोई रुको, अभी 5 मिनट रुको रितेश, मतलब 9:33 होहे ना, तो थोड़ा टाइम तक और रुको, ओकर बाद फिर जाहू आप मन। कहाँ से हो दीदी? मैं भिलाई से हूँ। Good night Mahesh, very very good night. सब 5 मिनट रुको, 5 मिनट बस। दीक्षा बहन कुछ ना सरप्राइज बात करने वाला है, बताओ दीक्षा बहन। ले ना, हम रुक जात हन। हाँ, ठीक। पहचाने हो लखन लाल? हाँ, पता है, राजनांदगांव में प्रोग्राम होथे करके बता रहे हो री। ठीक, एक बार देखो ना दी यशोदा साहू व्लॉग को। बहन, अभी मोर यूट्यूब चैनल में ना कमेंट नहीं आथे, तो मैं मम्मी के मोबाइल से कमेंट ला पढ़त हूँ। काबर बहुत सारा कमेंट आथे ना, तो कभी कभार ना कमेंट रुक जाथे, अटक जाथे, अपन जो लाइव रहिथन ओमे, तो ओमे कमेंट नहीं बताथे, तो यही में से पढ़त हूँ। और एला अगर बैक करहूँ तो कामे पढ़हूँ, तो ओकर वजह से कल देखहूँ आप मन, या तो आप मन ना मोर यूट्यूब चैनल में ना कमेंट कर दो वीडियो में, फिर मैं आप मन चैनल ला देखूँगी। हाँ हाँ, विजय बताओ ना, का बताओ भाई विजय, बताओ और बताओ, का हो, का बताओ, का सब्जी बनाए? कुंदरू आलू गोभी के भुंजिया। कश्यप भैया राम राम तो बोल दो यार, पता नहीं चल दिस होही। का सब्जी बने हे घर में? कुंदरू आलू और गोभी भुंजिया। यशोदा साहू व्लॉग को एक बार देखना। हाँ, अभी राजनांदगांव का नहीं आऊँ भाई। खाना में क्या क्या खाई हो दीदी? मैं खाना नहीं खाए हूँ, खाना खाए बर ही जाहूँ बोलत रहूँ, लेकिन अब रुके ला बोलिस हे तो रुक जाथन। 2 मिनट हो गए, 3 मिनट और रुकहूँ। दीक्षा बहन बोले हे ता, कार मम्मी ना बहुत टाइम हो गए बैठे लाइव, तो मम्मी चिल्लाही, सोए के टाइम हो गए, गलत गलत टाइम में सोथा, तबीयत खराब होथे बोलथे। ले जा नोनी खाना खा ले कहाथे। अच्छा, आप मन चेक करत रहो का कि मैं जात हूँ, जाहूँ कि नहीं जाहूँ, तेला चेक करत रहो लगत। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, लाइक सब्सक्राइब। कितना टाइम बंद करबे? अब दीक्षा बहन ह बोल दिस हे लाइव बंद कर सकथो, जा सकथो, खाना खा ले करके, तब मैं जाहूँ। मोर छोटी सिस्टर के फोन से दीक्षा दी। ममता यादव। रितेश भाई, अपन कतना झन, अपन फैमिली के कतना झन के मोबाइल से, मतलब, मोर चैनल ला सब्सक्राइब करे हो, बताओ। ते अब्बड़ लाइव आथस काबर? ते काबर मोला देखे ला आथस? मैं कतनो झन भी आऊँ, मोर माँ बाप ला पता है ना मैं लाइव में का बात कर। अच्छा रितेश भाई, हाँ, दीपक साहू, गुड नाइट। और ये ना लाइव, मोर लाइव से ही ना बहुत दिक्कत है, बहुत। जब भी लाइव आए ना तब भी मोला बोले है कि लाइव इतना बड़ा था, एक था, ऐसे कर। तब मैं कतनो बार लाइव आऊँ, देख सकत हो, देखे के हिम्मत है तो देखो, नहीं देख सकत तो स्किप करो, दूसरा के आईडी में जाओ। राम राम रुपेश निषाद व्लॉग्स भाई। केदारनाथ का कुंड बन रहा है हमारे पटेवा में। अच्छा, सुलोचना टूरी ते काबर आथस का? पता नहीं, वो देखे ला आथे, मैं का कहना चाहूँ, मैं नहीं सब्सक्राइब। ले भाई, सब्सक्राइब नहीं करे हो आप मन? बढ़िया है, फनी भाई। मैं रोटी, गुड नाइट। गुड नाइट हो रहा है अभी जी। आओ, खाना हो गया विराट भाई? खाना नहीं होही। अच्छा जवाब दीक्षा दीदी। आओ, चल जा नोनी भात खाबे। हाव, मैं भात खाहूँ, सोहूँ, वीडियो एडिट करहूँ। मोला भी सिखा देना व्लॉगिंग प्लीज। मैं का सिखाऊँ पता नहीं। मोर नाम करिश्मा हे, बोल देना दी कहाथे। हाव करिश्मा। गणेश पंडाल बनथे केदारनाथ वाला। हाँ, हमन सेक्टर 6 से गे रहे ना, उधर ही कहीं बनथे, पता नहीं, हमर तरफ बतात हूँ। मेरा चैनल में सब्सक्राइब नहीं बढ़ रहा है जी, सब्सक्राइबर नहीं बढ़त है, मैं का बताऊँ, आप मन मेहनत नहीं करत हो। 5 मिनट हो गए। हाँ, मैं जाऊँ। विराट, गुड नाइट, गुड नाइट रितेश भाई, दीक्षा बहन, गुड नाइट। कल सुबह ना, कल कहीं जाना तो नहीं है? नहीं, तो कल सुबह ना 10:30 बजे लाइव आहूँ, तो आप मन लाइव में आहू सब कोई। रितेश भाई, आप मन ला भी बोलत हूँ, आप मन छूट जात हो, पता है, देखा जात हो, लेकिन मैसेज नहीं करो। तो आप मन भी हो, सब कोई आहू, जितना झन भी हो, ठीक। और कमेंट करो अच्छा अच्छा। कर रहा था जी, टाइम साथ नहीं दिया। भाई, आप मन मेहनत करो ना, तो एक दिन फल मिलही, अतना तो है। तो मेहनत कर जाओ, टाइम साथ दी। राजू रावत, राधे राधे भाई, लाइव ऑफ करे टाइम हो गया, सब्सक्राइब लाइक करे हम आथाओ। गुड नाइट मुस्कान नोनी, गुड नाइट। एक बार मोर वीडियो ला जाके देखाओ संगवारी हो। चलो, कल सुबह 10:30 बजे आहूँ लाइव में, और अभी के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे और गुड नाइट, शुभ रात्रि।